أعوذ بالله أعوذ بالله من الشيطان الرجيم. शाबाश. با अलिफ ना शुरू कर यार. ألف अलिफ. ألف हाँ. با تا سا सा गलत अदा करा समवाया. सा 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 हम्म. जीम शाबाश. स्वाया अलिफ पाइन सोट की दी. ألف بايوتا كيمشتا शाबाश. بايوتا كيدي ألان ديدي वाह. शाबाश. تابين دوتا كيدي أميس كيدي शाबाश. سابين دريتا كيدي أباميس كيدي शाबाश. جيم كيوتا كي أباميس كيدي शाबाश. उस दा और तू है कहना चाहिए बस सुमर सुमर रोक दे. अलिफ बस सुमर रोक दे. बा बस सुमर रोक दे.